मेरे प्यारे 140 करोड़ परिवार दे सदस्यो, दुनिया दा सभनें शा बड्डा लोकतंत्र, ते हून बड़े लोकें दा मतलब ऐ जे आबादी दे लिहाज कन्नै बी अस दुनिया च नंबर 1 उप्पर आं। इन्ना बड्डा मुल्ख, 140 करोड़ दा मुल्ख। एह् मेरे भ्राऽ-भैन, एह् मेरे परिवार दे सदस्य अज्ज आजादी दा पर्व मना करदे न। में देशै दे करोड़ां बद्धे लोकें गी, देश ते दुनिया च भारत गी प्यार करने आह्ले, भारत दा सम्मान करने आह्ले, भारत दा गौरव करने आह्ले करोड़ां बद्धे लोकें गी आजादी दे इस महान पवित्र पर्व दी नेकां-नेकां शुभकामनां दिन्ना। मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, पूजनीय बापू हुंदे नेतृत्व च असहयोग दा आंदोलन, सत्याग्रह दा अभिमान ते भगत सिंह, राजगुरु, सुखदेव जनेह् अनगिनत वीरें दा बलिदान, उस पीढ़ी ने शायद गै कोई व्यक्ति होग जिसने देशै दी आजादी च अपना योगदान नेईं दित्ता होऐ। में अज्ज देशै दी आजादी दी जंग च जेह्ड़े लोकें योगदान दित्ता ऐ, बलिदान दित्ते न, त्याग दित्ते न, तपस्या कीती ऐ, उ'नें सभनें गी पूरे सम्मान कन्नै नमन करना, उं'दा अभिनंदन करना। अज्ज 15 अगस्त महान क्रांतिकारी ते आध्यात्मिक जीवन दे ऋषि समान प्रणेता श्री अरबिंदो हुंदी 150वीं जयंती पूरी होआ करदी ऐ। एह् ब'रा रानी दुर्गावती हुंदी 500मीं जन्म जयंती दा बड़ा गै पवित्र मौका ऐ, जेह्ड़ा पूरा मुल्ख बड़े धूमधाम कन्नै मनाने आह्ला ऐ। एह् ब'रा मीराबाई, भक्ति युग दी सिरमौर मीराबाई दे 525 ब'रे दा बी एह् पावन पर्व ऐ। इस बारी जेह्ड़ी 26 जनवरी अस मनागे, ओह् साढ़े गणतंत्र दिवस दी 75मीं ब'रेगंढ होग। नेकां चाल्ली कन्नै, नेकां मौके, नेकां संभावना, राष्ट्र निर्माण च जुटे दे रौह्ने लेई पल-पल नमीं प्रेरणा, पल-पल नमीं चेतना, पल-पल सुखने, पल-पल संकल्प, शायद एह्दे शा बड्डा कोई मौका नेईं होई सकदा। मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, इस बारी कुदरती आपदा ने देशै दे नेकां हिस्सें च बड़ा मता संकट पैदा कीता। जेह्ड़े परिवारें इस संकट गी झल्लेआ ऐ, में ओकड़े सभनें परिवारें दे प्रति अपनी संवेदना प्रकट करना ते राज्य ते केंद्र सरकार मिलियै ओकड़ी सभनें विपदाएं थमां तौले बाह्र आइयै तेजिया कन्नै अग्गै बधगे, एह् में विश्वास दोआन्ना। मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, पिछले किश हफ्ते पूर्वोत्तर च, खास करियै मणिपुर च ते हिंदुस्तान दे होरनें बी किश हिस्सें च ते खास करियै मणिपुर च जेह्ड़ा हिंसा दा दौर चलेआ, केईं लोकें गी अपनी जान मुहानी पेई। माताएं धियें दे सम्मान कन्नै खिलवाड़ होआ। पर किश दिनें थमां लगातार रमानदारी दियां खबरां आवा करदियां न। मुल्ख मणिपुर दे लोकें दे कन्नै ऐ। मुल्ख मणिपुर दे लोकें गी पिछले किश दिनें थमां जेह्ड़ी रमानदारी बनाई दी ऐ, उस शांति दे पर्व गी अग्गै बधाओ ते शांति कन्नै गै कोई हल निकलोग। ते राज्य ते केंद्र सरकार मिलियै उ'नें समस्याएं दे हल लेई पूरे-पूरे जतन करै करदे न ते करदे बी रौह्ङन। मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, जिसलै अस इतिहास पर नजर पान्ने आं, तां इतिहास च किश पल ऐसे औंदे न जेह्ड़े अपनी कदें नेईं मिटने आह्ली छाप छोड़ियै जंदे न ते ओह्दा असर सदियें तक्कर रौंह्दा ऐ। ते कदें-कदें शुरुआत च ओह् बड़ा निक्का लगदा ऐ, बड़ी निक्की हारी घटना लगदी ऐ, पर ओह् नेकां समस्याएं दी जड़ बनी जंदी ऐ। असेंगी चेता ऐ, 1000-1200 ब'रे पैह्लै इस मुल्ख पर हमला होआ। इक निक्के जनेह् राज्य दे इक निक्के हारे राजे दी हार होई, पर तदूं पता नेईं हा जे इक घटना भारत गी 1000 ब'रें दी गुलामी च फसाई देग। ते अस गुलामी च फसदे गे, फसदे गे, फसदे गे। जेह्ड़ा आया, लुटदा गेआ। जेह्दा मन चाहेआ, साढ़े पर आइयै सुआर होई गेआ। कनेहा माड़ा समें रेहा होग ओह् 1000 ब'रें दा। मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, घटना निक्की की निं होऐ, पर 1000 ब'रे तकर असर छोड़ियै गेई ऐ। ते अज्ज में इस गल्लै दा जिकर इस करियै करना चाह्न्नां की जे भारत दे वीरें इस समें च कोई इलाका ऐसा नेईं हा, कोई समें ऐसा नेईं हा जिसलै उ'नें देशै दी अजादी दी लोऽ बालियै नेईं रक्खी होऐ, बलिदान दी परंपरा नेईं बनाई होऐ। मां भारती जंजीरें थमां मुक्त होने लेई उट्ठी खड़ोती ही। जंजीरें गी जोरें-जोरें हिला करदी ही ते देशै दी नारी शक्ति, देशै दी युवा शक्ति, देशै दे करसान, देशै दे ग्राएं दे लोक, मजूर, कोई हिंदुस्तानी ऐसा नेईं हा जेह्ड़ा आजादी दे सुखने गी लेइयै जींदा नेईं होऐ। आजादी गी पाने लेई मरी मिटने आह्लें दी इक बड्डी फौज त्यार होई गेदी ही। जेलें च जुआनी खपाने आह्ले नेकां महापुरुष गुलामी दी जंजीरें गी त्रोड़ने च लग्गे दे हे। मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, जन चेतना दा ओह् व्यापक रूप, त्याग ते तपस्या दा ओह् व्यापक रूप, जन-जन दे अंदर इक विश्वास जगाने आह्ला ओह् पल, आखरकार 1947 च देश आजाद होआ। 1000 ब'रें दी गुलामी कन्नै संजोए दे सुखने देशवासी पूरे करदे होई दिक्खन। साथियो, में 1000 ब'रें पैह्ले दी गल्ल इस करियै आखा करना, में दिक्खा करना, फ्ही इक बारी मुल्खै दे सामनै इक मौका आया ऐ। ऐसे समें च अस जिया करने आं, मेरे समें च अस दाखल होए आं, ते एह् साढ़ा सौभाग्य ऐ जे भारत दे ऐसे अमृतकाल च, एह् अमृतकाल दा पैह्ला ब'रा ऐ, जां ते अस जुआनी च जिया करने आं, जां अस मां भारती दी गोदै च जन्म लेई चुके दे आं। ते एह् समें, मेरे लफ्ज लिखियै रक्खी लैओ मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, इस समें च जो अस करगे, जेह्ड़ी गैं पुटगे, जिन्ना त्याग करगे, तपस्या करगे, सर्वजन हिताय, सर्वजन सुखाय, इक दे बाद इक फैसले लैगे, औने आह्ले 1000 ब'रे दा मुल्ख दा सनैह्री इतिहास ओह्दे चा निकलने आह्ला ऐ। इस समें च होने आह्लियां घटनां औने आह्ले 1000 ब'रे लेई एह्दा असर पैदा करने आह्लियां न। गुलामी दी मानसिकता चा बाह्र निकले दा मुल्ख पंज प्राणें गी समर्पित होइयै इक नमें विश्वास दे कन्नै अज्ज अग्गें बधै करदा ऐ। नमें संकल्पें गी सिद्ध करने लेई ओह् जी-जान कन्नै जुड़ै करदा ऐ। मेरी भारत माता, जेह्ड़ी कदें ऊर्जा दी समर्थ ही, पर सुआह् दे ढेरै हेठ दबोई दी पेई दी ही, ओह् भारत माता 140 करोड़ देशवासियें दे पुरुषार्थ कन्नै, उं'दी चेतना कन्नै, उं'दी ऊर्जा कन्नै इक बारी फ्ही जागृत होई चुकी दी ऐ। मां भारती जागृत होई चुकी दी ऐ। ते में साफ दिक्खा करना दोस्तो, इ'यै समें ऐ, पिछले 9-10 ब'रें च असें अनुभव कीता ऐ, दुनिया भरै च भारत दी चेतना दे प्रति, भारत दी समर्थ दे प्रति इक नमां आकर्षण, इक नमां विश्वास, नमीं मेद पैदा होई ऐ। एह् प्रकाश पुंज जेह्ड़ा भारत थमां उट्ठेआ ऐ, ओह् दुनिया गी ओह्दे च अपने लेई ज्योति नजरी आवा करदी ऐ। दुनिया गी इक नमां विश्वास पैदा होआ करदा ऐ। साढ़ा सौभाग्य ऐ, किश ऐसियां चीजां साढ़े कोल न, जेह्ड़ियां साढ़े पुरखे असेंगी विरासत च दित्तियां न ते मौजूदा समें ने गढ़ियां न। अज्ज साढ़े कोल डेमोग्राफी ऐ, अज्ज साढ़े कोल डेमोक्रेसी ऐ, अज्ज साढ़े कोल डाइवर्सिटी ऐ। डेमोग्राफी, डेमोक्रेसी ते डाइवर्सिटी, एह् त्रिकड़ी भारत दे हर सुखने गी साकार करने दी समर्थ रखदी ऐ। अज्ज पूरी दुनिया च उत्थै मुल्खै दी उमर ढला करदी ऐ, ढलान पर ऐ, तां भारत जुआनी आह्ली बक्खी ऊर्जावान होइयै बधा करदा ऐ। किन्ने बड्डे गौरव दा समें ऐ जे अज्ज 30 ब'रें शा घट्ट उमरी दी अबादी दुनिया च सभनें शा मती कुतै ऐ, तां मेरी भारत माता दी गोदै च ऐ। एह् मेरे मुल्खै च ऐ। ते 30 ब'रें शा घट्ट उमरी दे नौजवान मेरे मुल्खै कोल होन, करोड़ां बद्धी बाह्मां होन, करोड़ां बद्धे दमाग होन, करोड़ां बद्धे संकल्प, करोड़ां बद्धे सुखने होन, तां भ्राओ ते भैनो, मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, अस अपने मन मताबक नतीजे हासल करी सकने आं। मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, मुल्खा दी किस्मत ऐसी घटना बदली दिंदियां न। एह् समर्थ देशै दी किस्मत गी बदली दिंदी ऐ। भारत 1000 ब'रें दी गुलामी ते औने आह्ले 1000 ब'रें दे भव्य भारत दी बश्कारली पड़ांऽ पर अस खड़ोते दे आं। इक ऐसी संधि पर खड़ोते दे आं, इस करियै हून असें ना रुकना ऐ, ना दुविधा च जीना ऐ। मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, असेंगी मुहाई गेदी उस विरासत दा गर्व करदे होई, मुहाई गेदी समृद्धि गी हासल करदे होई, असेंगी फ्ही इक बारी ते एह् गल्ल मन्नियै चलो, अस जो बी करगे, अस जेह्ड़ी बी गैं पुटगे, अस जेह्ड़े बी फैसले लैगे, ओह् अगले 1000 ब'रें तक्कर अपनी दिशा निर्धारित करने आह्ला ऐ। भारत दी किस्मत गी लिखने आह्ला ऐ। में अज्ज मेरे देशै दे नौजवानें गी, मेरे मुल्खै दे पुत्तरें-धियें गी एह् पक्क गै आखना चाह्ङ, जेह्ड़ा सौभाग्य अज्ज मेरे युवाएं गी मिलेआ ऐ, ऐसा सौभाग्य शायद गै कुसै गी नसीब होंदा ऐ, जेह्ड़ा तुसें गी नसीब होआ ऐ। ते इस करियै असें एह् गुआना नेईं ऐ। युवा शक्ति पर मेरा भरोसा ऐ। युवा शक्ति च समर्थ ऐ ते साढ़ी नीतियां, साढ़ी रीतियां बी उस युवा समर्थ गी होर बल देने लेई न। अज्ज मेरे युवाएं दुनिया च पैह्ले त्रै स्टार्टअप तंत्र च भारत गी थाह्र दोआई दित्ती ऐ। दुनिया दे युवाएं गी र्हानगी होआ करदी ऐ भारत दी इस समर्थ गी दिक्खियै, भारत दी इस ताकत गी दिक्खियै। अज्ज दुनिया टैक्नालोजी आधारित ऐ ते औने आह्ला युग टैक्नालोजी करी प्रभावत रौह्ने आह्ला ऐ। उसलै टैक्नालोजी च भारत दा जेह्ड़ा हुनर ऐ, ओह्दी इक नमीं भूमिका रौह्ने आह्ली ऐ। साथियो, पिछले दिनैं में G20 सम्मेलन च बाली गेदा हा ते बाली च दुनिया दे समृद्ध मुल्ख, दुनिया दे विकसित मुल्ख बी, उं'दे मुखिया मिगी भारत दी डिजिटल इंडिया दी कामयाबी लेई बरीकी कन्नै जानने दे ख्वाहिशमंद हे। हर कोई एह्दा सोआल पुछदा हा ते जिसलै में उ'नेंगी आखदा हा जे भारत ने जेह्ड़ा कमाल कीता ऐ, ओह् दिल्ली, मुंबई, चेन्नई तक्कर सीमित नेईं ऐ। भारत जेह्ड़ा कमाल करा करदा ऐ, मेरे टीयर 2, टीयर 3 शैह्रें दे युवा बी मेरे मुल्खा दी किस्मत बना करदे न। निक्की-निक्की थाह्रें दे मेरे नौजवान। ते में अज्ज बड़े विश्वास कन्नै आखना, मुल्खा दी एह् समर्थ जेह्ड़ी नजरी आवा करदी ऐ, ते इस करियै में आखना, मेरे निक्के शैह्र आकार ते आबादी च निक्के होई सकदे न। एह् साढ़े निक्के-निक्के शैह्र, एह् साढ़े कस्बे आकार ते आबादी च ते निक्के होई सकदे न, पर आसें ते मेदें, प्रयास ते प्रभाव, ओह् कुसै कोला घट्ट नेईं ऐ। ओह् समर्थ उं'दे अंदर ऐ। नमें ऐप्स, नमें सॉल्यूशन, टैक्नालोजी, उपकरण ते खेढें दी दुनिया दिक्खो। कु'न बच्चे न? झुग्गी झोपड़ियें थमां निकले दे बच्चे अज्ज खेढें दी दुनिया च पराक्रम दस्सै करदे न। निक्के-निक्के ग्राएं दे, निक्के-निक्के कस्बें दे नौजवान, साढ़े पुत्तर धियां अज्ज कमाल दस्सै करदे न। हून दिक्खो, मेरे मुल्खै दे 100 स्कूल ऐसे न जित्थें दे बच्चे सैटेलाइट बनाइयै सैटेलाइट छोड़ने दी त्यारियां करा करदे न। अज्ज ज्हारां टिंकरिंग लैब नमें वैज्ञानिकें गी इक मंच देआ करदियां न। अज्ज ज्हारां टिंकरिंग लैब लक्खें बच्चें गी विज्ञान ते टैक्नालोजी दी बत्तै पर अग्गै बधने आस्तै प्रेरणा देआ करदियां न। में मेरे मुल्खै दे नौजवानें गी आखना चाह्न्नां, मौके दी कमी नेईं ऐ। तुस जिन्ने मौके चाह्गे, एह् मुल्ख गासै थमां बी मते मौके देने दी समर्थ रखदा ऐ। में अज्ज लाल किले दी प्राचीर परा मेरे मुल्ख दी माताएं भैनें, मेरे मुल्खै दियें धियें दा दिलै कन्नै अभिनंदन करना चाह्न्नां। मुल्ख अज्ज जित्थै पुज्जा ऐ, तां खास शक्ति जुड़ा करदी ऐ मेरी माताएं भैनें दी समर्थ दी। अज्ज मुल्ख तरक्की दी बत्तै पर टुरी पेदा ऐ, तां में मेरे करसान भ्राएं भैनें दा बी अभिनंदन करना चाह्न्नां। एह् तुं'दा गै पुरुषार्थ ऐ, एह् तुं'दी गै मेह्नत ऐ जे मुल्ख अज्ज राई-बाई दे खेतर च अग्गै बधा करदा ऐ। में अपने मजूरें दा, अपने श्रमिकें दा, मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, ऐसे करोड़ां बद्धे श्रमिकें गी अज्ज में नमन करना, उं'दा अभिनंदन करै करना। मुल्ख अज्ज जेह्ड़ी आधुनिकता आह्ली बक्खी बधा करदा ऐ, विश्व दी तुलना करने आह्ली समर्थ दे कन्नै नजरी आवा करदा ऐ, ओह्दे पिच्छै मेरे देशै दे मजूरें दा, मेरे देशै दे श्रमिकें दा बड़ा बड्डा योगदान ऐ। अज्ज समें एह् आखदा ऐ जे लाल किले दी प्राचीर थमां में उं'दा अभिनंदन करां, उं'दा अभिवादन करां। ते एह् मेरे परिवार दे सदस्य, 140 करोड़ देशवासी, मेरे इ'नें श्रमिकें दा, रेह्ड़ी फड़ी आह्लें दा, फुल्ल सब्जी बेचने आह्लें दा अस सम्मान करने आं। मेरे देश गी अग्गै बधाने च, मेरे देश गी तरक्की दी नमीं उंचाई पर लेई जाने च पेशेवर लोकें दी बड़ी बड्डी भूमिका ऐ। भामें वैज्ञानिक होन, भामें इंजीनियर होन, डाक्टर होन, नर्सां होन, शिक्षक होन, आचार्य होन, यूनिवर्सिटियां होन, गुरुकुल होन, हर कोई मां भारती दा भविक्ख उज्जवल बनाने आस्तै अपनी पूरी ताकत कन्नै लग्गे दा ऐ। मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, राश्ट्री चेतना इक ऐसा लफ्ज ऐ जेह्ड़ा असेंगी चिंताएं थमां मुक्त करै करदा ऐ। ते अज्ज एह् राश्ट्र चेतना एह् सिद्ध करै करदी ऐ जे भारत दी सभनें शा बड्डी समर्थ बनेआ ऐ भरोसा। भारत दी सभनें शा बड्डी समर्थ बनेआ ऐ विश्वास। जन-जन च साढ़ा विश्वास, जन-जन दा सरकार उप्पर विश्वास, जन-जन दा देशै दे उज्जवल भविक्ख पर विश्वास ते दुनिया दा बी भारत दे प्रति विश्वास। एह् विश्वास साढ़ी नीतियें दा ऐ, साढ़ी रीति दा ऐ, भारत दे उज्जवल भविक्ख गी जेह्ड़ी मजबूत गैईं कन्नै अस अग्गें बधा करने आं, ओह्दा ऐ। भ्राओ ते भैनो, मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, एह् गल्ल पक्की ऐ जे भारत दी समर्थ ते भारत दी संभावना विश्वास दी नमीं बुलंदियें गी पार करने आह्लियां न ते एह् विश्वास दियां नमीं बुलंदियां नमें समर्थ गी लेइयै चलना चांह्दियां न। अज्ज मुल्ख च जी20 शिखर सम्मेलन दी परौह्नाचारी दा भारत गी मौका मिलेआ ऐ। पिछले इक ब'रे थमां हिंदुस्तान दे हर कोने च जिस चाल्ली कन्नै जी20 दे नेकां ऐसे आयोजन होए न, नेकां कार्यक्रम होए न, उ'न्नै देशै दे आम मनुक्खै दी समर्थ कन्नै दुनिया गी वाकफ करोआई दित्ता ऐ। भारत दी बन्न-सबन्नता दा परिचे करोआया ऐ। भारत दी बन्न-सबन्नता गी दुनिया हैरानगी कन्नै दिक्खै करदी ऐ ते ओह्दे करी भारत बक्खी आकर्शण बधेआ ऐ। भारत गी जानने दी, समझने दी इच्छेआ पैदा होई ऐ। उस्सै चाल्ली कन्नै दिक्खो निर्यात। अज्ज भारत दा निर्यात तेजी कन्नै बधै करदा ऐ ते में आखना चाह्न्नां, दुनिया दे माहिर इ'नें सभनें मानदंडें दी बिनाह उप्पर आखा करदे न जे हून भारत रुकने आह्ला नेईं ऐ। दुनिया दी कोई बी दर्जेबंदी आह्ली एजेंसी होग जो भारत दा गौरव करै करदी ऐ। कोरोना काल दे बाद दुनिया इक नमें सिरेआ सोचन लगी पेई ऐ ते में विश्वास कन्नै दिक्खा करना, जिस चाल्ली दूए विश्व युद्ध दे बाद दुनिया ने इक नमीं आलमी व्यवस्था पैदा कीती ही, में साफ-साफ दिक्खा करना जे कोरोना दे बाद इक नमीं आलमी व्यवस्था, इक नमां जियोपॉलिटिकल इक्वेशन, एह् बड़ी तेजी कन्नै अग्गें बधा करदा ऐ। जियोपॉलिटिकल इक्वेशन दियां सारी व्याख्यां बदलै करदियां न, परिभाशां बदलै करदियां न। ते मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, तुस गौरव करगे, बदलदी होई दुनिया गी आकार देने च अज्ज मेरे 140 करोड़ देशवासियो, तुं'दी समर्थ नजरी आवा करदी ऐ। तुस नतीजाकुन मोड़ पर खड़ोते दे ओ ते कोरोना काल च भारत ने जिस चाल्ली कन्नै मुल्ख गी अग्गें बधाया, दुनिया ने साढ़ी समर्थ गी दिक्खेआ ऐ। जिसलै दुनिया दी आपूर्ति श्रृंखला तैह्स-नैह्स होई गेई ही, बड्डी-बड्डी अर्थव्यवस्थाएं उप्पर दबाव हा, उसलै बी असें आखेआ हा जे असें दुनिया दा विकास दिक्खना ऐ तां मनुक्खै बक्खी केंद्रित होना चाहिदा, मनुक्खी संवेदनाएं कन्नै भरोचे दा होना चाहिदा, तां जाइयै समस्याएं दा स्हेई हल कढगे। ते कोविड ने असेंगी सखाया ऐ जां असेंगी मजबूर कीता ऐ, पर मनुक्खी संवेदनाएं गी छोड़ियै अस दुनिया दा कल्याण नेईं करी सकदे। अज्ज भारत वैश्विक दक्खन दी आवाज बना करदा ऐ। भारत दी सग्गोसार विरासत अज्ज दुनिया लेई इक मौका बना करदी ऐ। वैश्विक अर्थव्यवस्था, वैश्विक आपूर्ति श्रृंखला च भारत दी हिस्सेदारी, में पक्के विश्वास कन्नै आखना, अज्ज जो भारत ने हालात पैदा कीते न, अज्ज जो भारत ने कमाया ऐ, ओह् दुनिया च स्थिरता दी गारंटी लेइयै आया ऐ दोस्तो। हून ना छड़े साढ़े मनै च, ना 140 करोड़ मेरे परिवार दे सदस्यें दे मनै च ते ना गै दुनिया दे मनै च कोई if ऐ, ना कोई बट ऐ। विश्वास बनी चुके दा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, हून गेंद साढ़े पाले च ऐ। असेंगी मौका छोड़ना नेईं चाहिदा। भारत च में मेरे देशवासियें दा इस करियै बी अभिनंदन करना जे मेरे देशवासियें च इक समझदारी दी समर्थ ऐ, समस्याएं दी जड़ गी समझने दी समर्थ ऐ। ते इस करियै 2014 च मेरे देशवासियें 30 ब'रें दे तजुर्बे कन्नै तैऽ कीता जे जेकर मुल्ख गी अग्गें लेई जाना ऐ तां इक स्थिर सरकार चाहिदी ऐ, मजबूत सरकार चाहिदी ऐ, पूरे बहुमत आह्ली सरकार चाहिदी ऐ। ते देशवासियें इक मजबूत ते स्थिर सरकार बनाई। ते त्रै द्हाकें दा जेह्ड़ा अनिश्चितता दा समें हा, जेह्ड़ा अस्थिरता दा समें हा, जेह्ड़ी सियासी मजबूरियें कन्नै देश जकड़े दा हा, ओह्दे शा मुक्ति मिली। मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, अज्ज मुल्ख कोल इक ऐसी सरकार ऐ जेह्ड़ी सर्वजन हिताय, सर्वजन सुखाय, देशै दे लगातार विकास लेई समें दा पल-पल ते जनता दा इक-इक पैसा जनता दी भलाई लेई ला करदी ऐ। ते मेरी सरकार, मेरे देशवासियें दा मान इक गल्लै कन्नै जुड़े दा ऐ। साढ़े हर फैसले, साढ़ी हर गैं, ओह्दा इक गै मानदंड ऐ, नेशन फर्स्ट, राष्ट्र प्रथम। ते राष्ट्र प्रथम इ'यै दूरै दे नतीजे हासल करने आह्ला ऐ। मुल्खै च बड्डे स्तर पर कम्म होआ करदा ऐ, पर में आखना चाह्ङ, 2014 च तुसें इक मजबूत सरकार बनाई ते में आखना जे 2014 च ते 2019 च तुसें सरकार फार्म कीती, तां मोदी च रिफार्म करने दी हिम्मत आई। तुसें ऐसी सरकार फार्म कीती तां मोदी अंदर रिफार्म करने दी हिम्मत आई। ते जिसलै मोदी ने इक दे बाद इक सुधार कीते, तां मेरी ब्यूरोक्रेसी दे लोक, मेरे लक्खां हत्थ-पैर, जेह्ड़े हिंदुस्तान दे कोने-कोने च सरकार दे इक हिस्से दे तौर पर कम्म करा करदे न, उ'नें ब्यूरोक्रेसी च बदलाव लेई परफार्म करने दी जिम्मेदारी बखूबी दस्सी। ते उ'नें परफार्म करियै दस्सेआ ते जनता जनार्दन जुड़ी गेई, तां ओह् ट्रांसफार्म होंदा बी नजरी आवा करदा ऐ। ते इस करियै रिफार्म, परफार्म, ट्रांसफार्म, एह् समें भारत दे भविक्ख गी आकार देआ करदा ऐ। ते साढ़ी सोच देशै दी ओकड़ी ताकतें गी बढ़ावा देने आह्ली ऐ, जेह्ड़ी औने आह्ले 1000 ब'रें दी नींह् गी मजबूत करने आह्ली ऐ। दुनिया गी युवा शक्ति दी लोड़ ऐ, युवा हुनर दी लोड़ ऐ। असें बक्खरा हुनर मंत्रालय बनाया। ओह् भारत दियें जरूरतें गी ते पूरा करग, पर कन्नै दुनिया दियें जरूरतें गी पूरा करने दी बी समर्थ रक्खग। असें जल शक्ति मंत्रालय बनाया ते मंत्रालय गी बनाने दी रचना दा जेकर कोई आकलन करग, तां एह् सरकार दे दिलो-दमाग गी बड़ी खरी चाल्ली कन्नै समझी सकगे। असें जल शक्ति मंत्रालय बनाया। एह् जल शक्ति मंत्रालय साढ़ा, साढ़े देशै दे इक-इक देशवासी गी पीने दा साफ पानी पुज्जै, पर्यावरण दी राक्खी लेई, पानी दे संरक्षण दे प्रति संवेदनशील व्यवस्था विकसित होन, उस पर अस बल देआ करने आं। साढ़े मुल्खै च कोरोना दे बाद दुनिया दिक्खै करदी ऐ। पूरी पराती दिक्खभाल इस समें दी मंग ऐ। असें बक्खरा आयुष मंत्रालय बनाया ते अज्ज योग ते आयुष दुनिया च अपना परचम लैहरा करदे न। असें दुनिया गी अपनी वचनबद्धता दे कारण दुनिया दा साढ़ी बक्खी ध्यान गेआ ऐ। जेकर अस गै अपनी इस समर्थ गी नकारी देगे, तां फ्ही दुनिया कि'यां स्वीकार करग? पर जिसलै मंत्रालय बनेआ, तां दुनिया गी बी ओह्दा म्हत्तव समझ आया। मच्छी पालन साढ़ा इन्ना बड्डा समुंदरी कंढा, साढ़े करोड़ां बद्धे मछेरे भ्राऽ-भैन, उं'दा कल्याण बी साढ़े दिलै च ऐ। ते इस करियै असें बक्खरा मच्छी पालन गी लेइयै, पशु पालन गी लेइयै, डेयरी गी लेइयै बक्खरे मंत्रालय दी रचना कीती, तां जे समाज दे जेह्ड़े वर्ग ते लोक पिच्छें रेही गेदे न, उ'नेंगी अस कन्नै लेइयै चलचै। मुल्खै च सरकारी अर्थव्यवस्था दे हिस्से होंदे न, पर समाजी अर्थव्यवस्था दा इक बड्डा हिस्सा ऐ सहकारिता आंदोलन। उसगी बल देने लेई, उसगी अग्गै बधाने लेई ते देशै दे कोने-कोने च लोकतंत्र दी इक सभनें शा बड्डी इकाई गी मजबूत करने लेई असें इक बक्खरा सहकारिता मंत्रालय बनाया। ते ओह् साढ़ी सहकारी संस्था, ओह्दा जाल बछाया जा करदा ऐ, तां जे गरीब शा गरीब लोकें दी उत्थै सुनवाई होऐ, ओह्दी जरूरतें गी उत्थै पूरा कीता जा ते ओह् बी राष्ट्र दे विकास च इक निक्की इकाई दा हिस्सा बनियै ओह्दे च योगदान देन। असें सहकार से समृद्धि दी बत्त अपनाई ऐ। मेरे प्यारे परिवार दे सदस्यो, जिसलै अस लोक 2014 च आए हे, तां अस वैश्विक अर्थव्यवस्था च 10वें नंबर पर हे ते अज्ज 140 करोड़ देशवासियें दा पुरुषार्थ रंग लेई आया ऐ ते अस दुनिया दी अर्थव्यवस्था च पंजमें नंबरै पर पुज्जी गेदे आं। ते एह् इ'यां गै नेईं होई गेआ ऐ। भ्रष्टाचार दे राक्षस ने देसै गी फगड़ियै रक्खे दा हा। लक्खां करोड़ां रपेऽ दे घोटाले अर्थव्यवस्था गी तबाह करै करदे हे। चोरी गी असें बंद कीता, मजबूत अर्थव्यवस्था बनाई। असें गरीबें दे कल्याण लेई मते कोला मता पैसा खर्च करने दी कोशश कीती। ते अज्ज में देशवासियें गी दस्सना चाह्न्नां, जिसलै मुल्ख आर्थिक रूप कन्नै समृद्ध होंदा ऐ, तां छड़ी तजोरी निं भरोंदी ऐ, मुल्खै दी समर्थ बधदी ऐ, देशवासियें दी समर्थ बधदी ऐ। ते तजोरी दा इक-इक पैसा जेकर ईमानदारी कन्नै जनता लेई खर्च करने दा संकल्प लैने आह्ली सरकार होऐ, तां नतीजा कनेहा होंदा ऐ? में 10 ब'रें दा स्हाब तिरंगे दी गुआही च लाल किले दी प्राचीर परा देशवासियें गी देआ करना। आंकड़े दिक्खियै तुसें गी लग्गोग, इन्ना बड्डा बदलाव, इन्नी बड्डी समर्थ। 10 ब'रे पैह्लै राज्यें गी 30 लक्ख करोड़ रपेऽ भारत सरकार दी तरफा जंदे हे। पिछले 9 ब'रें च एह् आंकड़ा 100 लक्ख करोड़ पर पुज्जी गेआ ऐ। पैह्लै मकामी निकायें दे विकास लेई भारत सरकार दे खजाने थमां 70,000 करोड़ रपेआ जंदा हा। अज्ज ओह् 3 लक्ख करोड़ रपेऽ शा बी मता जा करदा ऐ। पैह्लें गरीबें दे घर बनाने लेई 90,000 करोड़ रपेआ खर्च होंदा हा। अज्ज ओह् चार गुणा होइयै 4 लक्ख करोड़ थमां बी मता खर्च गरीबें दे घर बनाने लेई होआ करदा ऐ। पैह्लें गरीबें गी यूरिया सस्ता मिलै, जेह्ड़ा यूरिये दा बैग दुनिया दे किश बजारें च 3000 रपेऽ दा मिलदा हा, ओह् यूरिया दा बैग मेरे करसानें गी 300 रपेऽ च मिलै ते इस करियै मुल्खै दी सरकार 10 लक्ख करोड़ रपेआ मेरे करसानें दे यूरिया च सब्सिडी देआ करदी ऐ। मुद्रा योजना, 20 लक्ख करोड़ रपेऽ, ओह्दे शा बी मते मेरे देशै दे नौजवानें गी स्वरोजगार लेई, अपने कारोबार लेई, अपने व्यवसाय लेई दित्ते न ते 8 करोड़ लोकें अपना कारोबार शुरू कीता ऐ। ते 8 करोड़ लोकें कारोबार शुरू कीता ऐ, ऐसा नेईं, हर कारोबारी ने इक जां दो, इक जां दो लोकें गी रोजगार दित्ता ऐ। 8 शा 10 करोड़ लोकें गी रोजगार देने दी समर्थ एह् मुद्रा योजना राहें लाह् हासल करने आह्ले नागरिकें दी रेही ऐ। एमएसएमई गी तकरीबन 3.5 लक्ख करोड़ रपेऽ दी मदाद कन्नै कोरोना दे संकट च बी उ'नेंगी डुब्बन नेईं दित्ता, मरन नेईं दित्ता, उ'नेंगी इक ताकत दित्ती ऐ। इक रैंक, इक पैंशन मेरे देशै दे सेना दे जवानें दा इक सम्मान दा विशे हा। 70,000 करोड़ रपेआ भारत दी तिजोरी थमां अज्ज पुज्जेआ ऐ मेरे सेवानिवृत्त सेना दे नायकें दे खीसे च, उं'दे परोआरें च पुज्जा ऐ, सभनें श्रेणियें च। में ते किश गै गनाए न, में मता समें निं लैना चांह्दा। हर श्रेणी च पैह्ले दे मकाबले च नेकां गुणा रपेआ पैसा मुल्खा दे विकास लेई, कोने-कोने च रोजगार पैदा करने लेई, इक-इक पैसे दा इस्तेमाल भारत दी किस्मत बदलने लेई होऐ ते इस करियै असें कम्म कीता ऐ। ते मेरे प्यारे परोआर दे सदस्यो, इन्ना गै नेईं, असें इ'नें सभनें जतनें दा नतीजा ऐ जे अज्ज 5 ब'रें दे मेरे कार्यकाल च 13.5 करोड़ मेरे गरीब भ्राऽ-भैन गरीबी दियें जंजीरें गी त्रोड़ियै lower middle class, middle class दे तौर पर बाह्र आए न। जीवन दा एह्दे शा बड्डा कोई संदोख नेईं होंदा। मेरे प्यारे परोआर दे सदस्यो, ते जिसलै 13.5 करोड़ लोक गरीबी दी इस मुसीबत चा बाह्र निकलदे न, तां कनेही-कनेही योजनाएं उ'नेंगी मदाद दित्ती ऐ। उ'नेंगी आवास योजना दा लाह् मिलना, पीएम स्वनिधि राहें रेह्ड़ी-फड़ी आह्लें तगर पुजाया ऐ। औने आह्ले दिनें च, औने आह्ली विश्वकर्मा जयंती पर इक कार्यक्रम अस लागू करगे। इस विश्वकर्मा जयंती पर अस तकरीबन 13 थमां 15,000 करोड़ रपेऽ कन्नै जेह्ड़े रिवायती कौशल्य कन्नै रौह्ने आह्ले लोक, जेह्ड़े औजार कन्नै ते अपने हत्थ कन्नै कम्म करने आह्ला तबका ऐ, मते सारे ओबीसी समुदाय थमां, साढ़े सुनेआरे होन, साढ़े राजमिस्त्री होन, साढ़े कपड़े धोने आह्ले, कम्म करने आह्ले लोक होन, साढ़े बाल कट्टने आह्ले भ्राऽ होन, नेह् लोकें गी इक नमीं ताकत देने लेई अस औने आह्ले म्हीने च विश्वकर्मा जयंती पर विश्वकर्मा योजना लागू करगे ते तकरीबन 13 थमां 15,000 करोड़ रपेऽ कन्नै उसी शुरू करगे। असें पीएम किसान सम्मान निधि च 2.5 लक्ख करोड़ रपेआ सिद्धे मेरे देशै दे करसानें दे खाते च जमा कीता ऐ। असें जल जीवन मिशन, हर घरै च साफ पानी पुज्जै, 2 लक्ख करोड़ रपेआ खर्च कीता ऐ। असें आयुष्मान भारत योजना, तां जे गरीब गी बमारी दे कारण अस्पताल जाने कन्नै जेह्ड़ी मुसीबत होंदी ही, उसगी मुक्ति दोआना, उसगी दोआई मिलै, ओह्दा इलाज होऐ, ऑपरेशन होऐ, बधिया कोला बधिया अस्पताल च होऐ। आयुष्मान योजना दे तैह्त 70,000 करोड़ रपेआ असें लाया ऐ। देशै च कोरोना वैक्सीन दी गल्ल ते मुल्खै गी चेता ऐ। 40,000 करोड़ रपेऽ लाए हे, ओह् ते चेता ऐ, पर तुसें गी जानियै खुशी होग, असें पशु धन गी बचाने आस्तै करीब-करीब 15,000 करोड़ रपेआ पशु धन दे टीकाकरण लेई लाया ऐ। मेरे प्यारे देशवासियो, मेरे प्यारे परिवारजनो, जन औषधि केंद्रें मुल्खा दे सीनियर सिटीजन गी, मुल्खा दे मध्यम वर्गीय परिवार गी इक नमीं ताकत दित्ती ऐ। कुसै संयुक्त परिवार च कोई डायबिटीज जनेहा किश होई जा, 2-3 हजार दा दोआई दा बिल कुदरती होई जंदा ऐ। असें जन औषधि केंद्रें थमां जेह्ड़ी दोआई 100 रपेऽ च थ्होंदी ऐ, ओह् 10 रपेऽ, 15 रपेऽ, 20 रपेऽ च दित्ती। ते अज्ज मुल्खा च 1000 जन औषधि केंद्रें थमां मेरे इ'नें बमारी च जि'नेंगी दोआई दी लोड़ ही, नेह् लोकें दे तकरीबन 20,000 करोड़ रपेआ उं'दे जेबें च बचेआ ऐ। ते एह् ज्यादातर मध्यम तबके दे परिवार दे लोक न। पर अज्ज ओह्दी सफलता गी दिखदे होई में देशवासियें गी आखना चाह्न्नां, जि'यां अज्ज अस विश्वकर्मा योजना गी लेइयै समाज दे उस वर्ग गी छूह्ने आह्ले आं, हून मुल्खा दे 10,000 जन औषधि केंद्रें थमां लेइयै 25,000 जन औषधि केंद्रें दे नशाने गी लेइयै औने आह्ले दिनें कम्म करने आह्ले आं। मेरे प्यारे परिवारजनो, जेल्लै मुल्खा च गरीबी घट्ट होंदी ऐ, तां मुल्खा दे मध्यम वर्ग दी ताकत बड़ी बधदी ऐ। ते जे दुनिया च, ते में तुसें गी यकीन दुआन्ना, औने आह्ले 5 ब'रें च मोदी दी गारंटी ऐ, मुल्ख पैह्ली त्रै वैश्विक इकानमी च अपनी जगह लेई लैग। एह् पक्क गै जगह लेई लैग। अज्ज जेह्ड़े 13.5 करोड़ लोक गरीबी थमां बाह्र आए दे लोक न, ओह् इक चाल्ली कन्नै मध्यम वर्ग दी ताकत बनी जंदे न। जेल्लै गरीब दी खरीद ताकत बधदी ऐ, तां मध्यम वर्ग दी व्यापार ताकत बधदी ऐ। जेल्लै ग्रां दी खरीद ताकत बधदी ऐ, तां कस्बे ते शैह्र दी आर्थिक व्यवस्था होर मती तेज रफ्तार कन्नै दौड़दी ऐ। ते इ'यै इंटरकनैक्टेड साढ़ा अर्थ चक्कर होंदा ऐ। अस उसी ताकत देइयै अग्गें चलना चाह्न्ने आं। मेरे प्यारे परिवारजनो, शैह्रै दे अंदर जेह्ड़े कमजोर लोक रौंह्दे न, बिना घर जो मुसीबत रौंह्दी ऐ, मध्यम वर्ग दे परिवार अपने घरै दा सुखना दिक्खा करदे न। अस उं'दे आस्तै बी औने आह्ले किश ब'रें आस्तै इक योजना लेइयै आवा करने आं, ते जेह्दे च नेह् मेरे परिवारजन जेह्ड़े शैह्रें च अपना घर, जेह्ड़े शैह्रें च रौंह्दे न, कराए दे मकान च रौंह्दे न, झुग्गी च रौंह्दे न, चाल च रौंह्दे न, अनआथराइज्ड कलोनी च रौंह्दे न, नेह् मेरे परिवारजन जे अपना मकान बनाना चांह्दे न, तां बैंक थमां जेह्ड़ा लोन थ्होग, ओह्दे ब्याज च राहत देइयै लक्खें रपेऽ दी मदद करने दा असें फैसला कीता ऐ। मेरे मध्यम वर्ग दे मेरे परिवार गी जेल्लै 1 लक्ख थमां 7 लक्ख रपेऽ दी जेल्लै इनकम टैक्स दी जेल्लै सीमा बधी जंदी ऐ, तां ओह्दा सभनें शा मता फायदा सैलरी क्लास गी होंदा ऐ, मेरे मध्यम वर्ग गी होंदा ऐ। इंटरनेट दा डाटा बड़ा मैंह्गा हा 2014 कोला पैह्लें। हून दुनिया दा सभनें शा सस्ता इंटरनेट दा डाटा खर्च होआ करदा ऐ। हर परिवार दे पैसे बचा करदे न। मेरे प्यारे परिवारजनो, दुनिया कोरोना दे बाद अजें तोड़ी उभरी नेईं सकी ऐ। जंग ने फ्ही इक नमीं मुसीबत पैदा कीती ऐ। अज्ज दुनिया मंगाई दे संकट कन्नै मकाबला करा करदी ऐ। सारी दुनिया दी अर्थव्यवस्था गी मंगाई ने फड़ियै रक्खे दा ऐ। अस बी जिस चीजा दी असेंगी लोड़ होंदी ऐ, लेई औन्ने आं, तां असेंगी, अस समान ते इंपोर्ट करने आं। साढ़ी माड़ी किस्मत ऐ, असेंगी मंगाई गी बी इंपोर्ट करना पौंदा ऐ। तां पूरी दुनिया गी मंगाई ने जकड़े दा ऐ। पर मेरे प्यारे परिवारजनो, भारत ने मंगाई गी काबू च रक्खने आस्तै बड़ियां कोशशां कीती दियां न। पिछले कालखंड दे मकाबले असेंगी किश सफलता बी थ्होई ऐ, पर बस इन्ने कन्नै संदोख निं बुज्झी सकदे। दुनिया कोला साढ़ी चीजां चंगियां न, इन्नी गल्ल कोला अस सोची निं सकदे। मिगी ते अपने देशवासियें गी मंगाई दा भार घट्ट कोला घट्ट होऐ, इस दिशा च होर बी गैईं पुट्टनियां न, ते अस ओह् गैईं पुट्टियै गै रौह्गे। मेरी कोशश लगातार जारी रौह्ग। मेरे प्यारे परिवारजनो, अज्ज मुल्ख नेकां क्षमता लेइयै अग्गें बधा करदा ऐ। मुल्ख आधुनिकता बक्खी अग्गें बधने आस्तै कम्म करा करदा ऐ। अज्ज मुल्ख रीन्यूएबल एनर्जी च कम्म करा करदा ऐ। अज्ज मुल्ख ग्रीन हाइड्रोजन उप्पर कम्म करा करदा ऐ। मुल्खै दी स्पेस च क्षमता बधा करदी ऐ, तां देश डीप सी मिशन च बी सफलता कन्नै अग्गें चला करदा ऐ। मुल्खा च रेलगड्डी बी आधुनिक होआ करदी ऐ ते वंदे भारत बुलेट ट्रेन बी अज्ज मुल्खा च कम्म करा करदी ऐ। ग्रां-ग्रां पक्कियां सिड़कां बना करदियां न, तां इलैक्ट्रिक बस्सां, मैट्रो दी रचना बी अज्ज मुल्खा च होआ करदी ऐ। अज्ज ग्रां-ग्रां च इंटरनेट पुज्जा करदा ऐ, तां क्वांटम कंप्यूटर आस्तै बी देश कम्म करदा ऐ। नैनो डीएपी, उस पर कम्म होआ करदा ऐ। दूई बक्खी जैविक खेती पर बी अस जोर देआ करने आं। अज्ज किसान उत्पादक संघ, एफपीओ दा निर्माण होआ करदा ऐ, तां अस सैमीकंडक्टर दा बी निर्माण करने बक्खी जा करने आं। अस दिव्यांग जनें आस्तै इक सुगम भारत दे निर्माण आस्तै कम्म करा करने आं, तां अस पैरा ओलंपिक च बी अपना तिरंगा झंडा लाने आस्तै दिव्यांग जनें गी समर्थवान बना करने आं। अस खडारियें गी खास ट्रेनिंग देआ करने आं। अज्ज भारत परानी सोच, पराने ढर्रे गी छोड़ियै, नशाने तैऽ करियै, नशाने गी हासल करने बक्खी टुरा करदा ऐ। ते जेल्लै में आखना ना, जिसदा शिलान्यास साढ़ी सरकार करदी ऐ, ओह्दा उद्घाटन बी साढ़े गै कालखंड च करदी ऐ। इ'नें दिनें बी जो शिलान्यास में करा करना ना, तुस लिखियै रक्खो, उसदा उद्घाटन बी तुसें सभनें मेरी किस्मत च गै छोड़े दे न। साढ़ी कार्य संस्कृति, बड्डा सोचना, दूर दा सोचना, सर्वजन हिताय, सर्वजन सुखाय सोचना, एह् साढ़ा कम्म करने दा तरीका रेहा ऐ। ते सोच कोला बी मता, संकल्प कोला बी मता हासल कि'यां करना, इस ऊर्जा कन्नै अस कम्म करने आं। ते असें आजादी दे महोत्सव च 75,000 अमृत सरोवर बनाने दा संकल्प कीता हा। उस बेल्लै असें हर जिले च 75 अमृत सरोवर बनाने दा संकल्प लैता हा। करीब 50-55,000 अमृत सरोवरें दी कल्पना कीती ही। पर अज्ज करीब-करीब 75,000 अमृत सरोवरें दा कम्म निर्माण होआ करदा ऐ। एह् अपने आपा च इक बड़ा बड्डा कम्म होआ करदा ऐ। जनशक्ति ते जल शक्ति दी एह् ताकत भारत दे पर्यावरण रक्षा दे कम्म बी औने आह्ली ऐ। 18,000 ग्राएं तोड़ी बिजली पजाना, जन धन बैंक खाते खोलना, बेटियें आस्तै शौचालय बनाना, सारे टारगेट समें कोला पैह्लै पूरी ताकत कन्नै पूरा करग। भारत जेल्लै धेइया करी लैंदा ऐ, तां उसी पूरा करियै रौंह्दा ऐ। एह् साढ़ा ट्रैक रिकार्ड आखदा ऐ। 200 करोड़ वैक्सीनेशन दा कम्म। दुनिया असेंगी जेल्लै पुछदी ऐ ना, 200 करोड़ सुनदी ऐ, उंदियां अक्खीं फटी जंदियां न। एड्डा बड्डा कम्म। एह् मेरे मुल्खा दी, साढ़ी आंगनवाड़ी वर्कर, साढ़ी आशा वर्कर, साढ़ी हैल्थ वर्कर, उ'नें करियै दस्सेआ ऐ। एह् मेरे मुल्खा दा समर्थ ऐ। 5G roll out कीता। सारी दुनिया च सारें कोला तेज रफ्तार कन्नै 5G roll out करने आह्ला मेरा मुल्ख ऐ। 700 जिलें तोड़ी पुज्जी चुके आं ते हून 6G दी बी त्यारी करा करने आं। असें टास्क फोर्स बनाई दित्ती ऐ। रीन्यूएबल एनर्जी, अस टारगेट कोला पैह्लै चले आं। असें रीन्यूएबल एनर्जी दा जेह्ड़ा 2030 दा टारगेट तैऽ कीता हा, 21-22 च उसी पूरा करी दित्ता। असें एथेनॉल च 20% दी ब्लैंडिंग दी गल्ल आखी ही, ओह् बी असें बेल्ले कोला पैह्लै, 5 ब'रे पैह्लै पूरा करी दित्ता। असें 500 बिलियन दे एक्सपोर्ट दी गल्ल आखी ही, ओह् बी बेल्ले कोला पैह्लै 500 बिलियन डालर कोला मता करी दित्ता। असें ध्याया जो साढ़े मुल्खा च 25 ब'रे थमां चर्चा चला करदी ही जे मुल्खा च नमीं संसद बनै। पार्लियामेंट दा कोई सैशन नेहा नेईं हा नमीं संसद आस्तै। एह् मोदी ऐ, बेल्ले कोला पैह्लै नमीं संसद बनाइयै रक्खी दित्ती। मेरे प्यारे भ्राओ ते भैनो, एह् कम्म करने आह्ली सरकार ऐ, निर्धारित निशाने गी पार करने आह्ली सरकार ऐ। एह् नमां भारत ऐ, एह् आत्मविश्वास भरोचा भारत ऐ, एह् संकल्पें गी चरितार्थ करने आस्तै जी जान कन्नै लग्गे दा भारत ऐ। ते इस करी एह् भारत ना रुकदा ऐ, एह् भारत ना थकदा ऐ, एह् भारत ना हफदा ऐ, ना गै एह् भारत हारदा ऐ। तां इस करियै मेरे परिवारजनो, आर्थिक शक्ति बधी ऐ तां साढ़ी सामरिक शक्ति गी ताकत थ्होई ऐ। साढ़े बन्ने पैह्ले कोला मते सुरक्षित होए न ते मेरे बन्ने पर बैठे दे मेरे जुआन, जेह्ड़े मुल्खा दी सुरक्षा करा करदे न ते मेरे मुल्खा दे अंदर दी सुरक्षा सांभने आह्ले वर्दी आह्ले फोर्सेस, में आजादी दी इस पुन्न भरोचे ध्यार पर उ'नेंगी बी नेकां बधाइयां दिंदे होई में अपनी गल्लै गी अग्गें बधाना। सेना दा आधुनिकीकरण होऐ, साढ़ी फौज जुआन बनै, साढ़ी फौज जंग आस्तै रेडी, जंग काबल बनै, इस करी निरंतर सुधार दा कम्म अज्ज साढ़ी फौज च होआ करदा ऐ। मेरे प्यारे परिवारजनो, आए दिन अस सुना करदे हे, इत्थै बम्ब धमाका होआ, उत्थै बम्ब धमाका होआ। हर थाह्र लिखे दा होंदा हा, "इस बैग गी हत्थ निं लाएओ।" अनाउंसमेंट होंदियां रौंह्दियां हियां। अज्ज मुल्ख सुरक्षा दा एहसास करा करदा ऐ। ते जेल्लै सुरक्षा होंदी ऐ, सुख शांति होंदी ऐ, तां अस प्रगति दे नमें अरमान पूरे करी सकने आं। ओह्दे आस्तै सीरियल बम्ब धमाके हून गई बीती गल्ल होई गेई ऐ। निर्दोशें दी जेह्ड़ी मौत होंदी ही, ओह् जंदे कल्ला दी गल्ल होई गेई ऐ। अज्ज मुल्खा च आतंकी हमले च बड़ी मती कमी आई ऐ। नक्सल प्रभावत इलाकें च बी बड़ा मता बदलाव आया ऐ, बड़ा मता इक परिवर्तन दा म्हौल बनेआ ऐ। मेरे प्यारे परिवारजनो, तरक्की दी हर चीज च जेल्लै 2047 अस इक विकसित भारत दा सुखना लेइयै चला करने आं, उसलै ते ओह् सुखना नेईं, 140 करोड़ देशवासियें दा संकल्प ऐ ते उस संकल्प गी सिद्ध करने आस्तै मेहनत दी पराकाष्ठा बी ऐ ते ओह्दी सभनें शा बड्डी ताकत होंदी ऐ, राश्ट्री चरित्र होंदा ऐ। दुनिया च जि'नें-जि'नें मुल्खें तरक्की कीती ऐ, दुनिया दे जेह्ड़े-जेह्ड़े मुल्ख संकटें गी पार करियै निकले न, ओह्दे च हर चीज कन्नै इक म्हत्तवपूर्ण कैटालिटिक एजेंट रेहा ऐ। ओह् राश्ट्री चरित्र रेहा ऐ। असेंगी राश्ट्री चरित्र आस्तै होर जोर पाइयै असेंगी अग्गें बधना होग। साढ़ा मुल्ख, साढ़ा राश्ट्री चरित्र ओजस्वी होऐ, तेजस्वी होऐ, पुरुषार्थी होऐ, पराक्रमी होऐ, प्रखर होऐ, एह् असें सभनें दी सामूहिक जिम्मेदारी ऐ। ते औने आह्ले 25 साल अस इक्कै मैंतर लेइयै चलचै जे साढ़े राश्ट्री चरित्र दा सिरमौर होना चाहिदा एकता दा सनेहा। भारत दी एकता गी जीना, भारत दी एकता गी सेक लग्गै, ना नेही मेरी भाशा होग, ना नेही मेरी कोई गैईं होग। हर पल मुल्खा गी जोड़ने दी कोशश मेरी बक्खी बी होंदी रौह्ग। भारत दी एकता असेंगी समर्थ दिंदी ऐ। उत्तर होऐ, दक्खन होऐ, पूरब होऐ, पश्चिम होऐ, ग्रां होऐ, शैह्र होऐ, मर्द होऐ, जनानी होऐ, असें सभनें एकता दे भाव कन्नै विविधता आह्ले मुल्खा च एकता दा समर्थ होंदा ऐ। ते दूई म्हत्तव आह्ली गल्ल में दिक्खा करना जे 2047 च असें साढ़े देसै गी विकसित भारत दे रूप च दिक्खना ऐ, तां असेंगी श्रेष्ठ भारत दे मंत्र गी जीना होग। असेंगी चरितार्थ करना होग। साढ़े प्रोडक्शन च में 2014 च आखेआ हा, "जीरो डिफेक्ट, जीरो इफेक्ट।" दुनिया दे कुसै बी मेज पर मेक इन इंडिया चीज होऐ, तां दुनिया गी विश्वास होना चाहिदा जे एह्दे कोला होर बधिया दुनिया च किश नेईं होर होई सकदा। एह् अल्टीमेट होग। साढ़ी हर चीज, साढ़ी सर्विसेज होग तां सभनें शा बधिया होग, साढ़े शब्द दी ताकत होग तां श्रेष्ठ होग, साढ़ियां संस्थां होङन तां श्रेष्ठ होङन, साढ़ा फैसला करने दी प्रक्रिया होग तां श्रेष्ठ होग। एह् श्रेष्ठता दी भावना लेइयै असेंगी चलना होग। ते त्री गल्ल ऐ, मुल्खा च अग्गें बधने आस्तै इक होर बक्खरी ताकत दी समर्थ भारत गी अग्गें लेने आह्ला ऐ, ते ओह् ऐ विमेन लैड डेवलपमेंट। अज्ज भारत नाज कन्नै आखी सकदा ऐ, दुनिया च नागरिक उड्डयन च जे कुसै इक मुल्खै च सभनें शा मती महिला पायलट न, तां ओह् मेरे मुल्खै च ऐ। अज्ज चंद्रयान दी गति होऐ, मून मिशन दी गल्ल होऐ, मेरी विमेन साइंटिस्ट ओह्दा नेतृत्व करा करदियां न। अज्ज विमेन सैल्फ हैल्प ग्रुप होऐ, 2 करोड़ लखपति दीदी दा नशाना मिथियै अज्ज अस विमेन सैल्फ हैल्प ग्रुप च अस कम्म करा करने आं। अस अपनी नारी शक्ति गी बाद्धा दिंदे होई विमेन लैड डेवलपमेंट, ते जेल्लै जी20 च में विमेन लैड डेवलपमेंट दे विशें गी अग्गें बधाया, पूरा जी20 दा समूह एह्दे म्हत्तव गी मन्ना करदा ऐ ते ओह्दे म्हत्तव गी मन्नियै ओह्दे पर बड़ा जोर देआ करदे न। उस्सै चाल्ली भारत विविधताएं भरोचा मुल्ख ऐ। असंतुलित विकास दे अस शिकार रेह् आं। मेरा पराया दे कारण साढ़े मुल्खा दे किश हिस्से ओह्दे शिकार रेह् न। हून असें इलाकाई इच्छाएं गी, संतुलित विकास गी ताकत देनी ऐ। इलाकाई इच्छाएं गी लेइयै उस भावना गी सम्मान दिंदे होई, जि'यां साढ़ी भारत माता दा, जि'यां साढ़े शरीर दा कोई अंग जे अविकसित र'वै, तां साढ़ा शरीर विकसित नेईं मन्नेआ जाग। साढ़े शरीर दा कोई अंग कमजोर र'वै, तां साढ़ा शरीर स्वस्थ नेईं मन्नेआ जाग। इस्सै चाल्ली जे मेरी भारत माता दा कोई जमीन दा टुकड़ा बी, समाज दा कोई तबका बी जे कमजोर र'वै, तां मेरी भारत माता समर्थ ऐ, स्वस्थ ऐ, इ'यां मन्नियै अस नेईं बेही सकदे। ते इस करी रीजनल एस्पिरेशन गी असें एड्रेस दी लोड़ ऐ। ते इस करी अस समाज दा सर्वांगीण विकास होऐ, सभनें चाल्ली विकास होऐ, जमीं दे हर टोटे गी, ओह्दी ताकत गी खिलने दा मौका थ्होऐ, उस दिशा च अग्गें बधना चाह्न्ने आं। मेरे प्यारे परिवारजनो, भारत इक मदर ऑफ डेमोक्रेसी ऐ। भारत मॉडल ऑफ डाइवर्सिटी बी ऐ। भाशा नेकां न, बोल्लियां नेकां न, पहनावे नेकां न, विविधता अनेकां न। असें उ'नें सभनें दे आधार पर अग्गें बधना ऐ। मेरे प्यारे परिवारजनो, मुल्खा दी जेल्लै में एकता दी गल्ल करना, तां जे घटना मणिपुर च होंदी ऐ, तां ओह्दी पीड़ महाराष्ट्र च होंदी ऐ। जे हाड़ असाम च औंदा ऐ, तां बेचैन केरल होई जंदा ऐ। दुनिया दे कुसै बी इलाके च किश बी होऐ, अस इक अंगी होने दा एहसास करने आं। मेरे मुल्खा दी बेटियें पर जुल्म नेईं होऐ, एह् साढ़ी समाजी जिम्मेदारी बी ऐ, पारिवारिक जिम्मेदारी बी ऐ ते एह् इक मुल्खा दे नाते असें सभनें दी जिम्मेवारी बी ऐ। अज्ज जिसलै अफगानिस्तान थमां गुरु ग्रंथ साहब दे स्वरूप गी आह्नने आं, तां पूरा मुल्ख नाज मनदा ऐ। जिसलै अज्ज दुनिया दे कुसै मुल्खा च कोविड दे समें च कोई सिख भ्राऽ लंगर लांदा ऐ, भुक्खें गी खलांदा ऐ, तां दुनिया च वाह-वाही होंदी ऐ, तां हिंदुस्तान दी छाती चौड़ी होई जंदी ऐ। मेरे प्यारे परिवारजनो, साढ़े आस्तै जिसलै नारी सम्मान दी गल्ल करने आं, में हुनै इक मुल्खा दा दौरा करा करदा हा, तां उत्थै इक बड़ा गै सीनियर मिनिस्टर, उ'नें पुच्छेआ, "तुं'दै बेटियां साइंस ते इंजीनियरिंग दे विशे दी पढ़ाई करदियां न गे?" में आखेआ, "अज्ज मेरे मुल्खा च मुड़ें कोला मतियां बेटियां स्टैम, स्टैम माने साइंस, टैक्नालजी, इंजीनियरिंग ते मैथ च ज्यादातर हिस्सा मेरी बेटियां लै करदियां न।" उं'दे आस्तै हैरानी ही। एह् समर्थ अज्ज साढ़े मुल्खा दा लब्भा करदा ऐ। मेरे प्यारे परिवारजनो, अज्ज 10 करोड़ महिलां विमेन सैल्फ हैल्प ग्रुप कन्नै जुड़ी दियां न ते विमेन सैल्फ हैल्प ग्रुप कन्नै तुस ग्रां च जागे तां बैंक आह्ली दीदी मिलग, तुसें गी आंगनवाड़ी आह्ली दीदी मिलग, तुसें गी दवाई देने आह्ली दीदी मिलग। ते हून मेरा सुखना ऐ 2 करोड़ लखपति दीदी बनाने दा। ग्राएं च 2 करोड़ लखपति दीदी। ते एह्दे आस्तै इक नमां विकल्प भेजेआ ऐ। साइंस ते टैक्नालजी च महिलाएं दा समर्थ बी दिक्खना में। ते इस करी अस इक नमीं योजना सोचा करने आं जे साढ़े टैक्नालजी सैक्टर च एग्रीटैक गी ताकत थ्होऐ। एह्दे आस्तै अस विमेन सैल्फ हैल्प ग्रुप दी महिलाएं गी अस ट्रेनिंग देगे, ड्रोन चलाने दी, ड्रोन रिपेयरिंग दी अस ट्रेनिंग देगे। ते हजारें नए विमेंस सैल्फ हैल्प ग्रुपें गी भारत सरकार ड्रोन देग, ट्रेनिंग देग ते साढ़े एग्रीकल्चर दे कम्मा च ड्रोन दी सेवां थ्होन, एह्दे आस्तै अस शुरुआत करगे। शुरुआत अस 15,000 विमेन सैल्फ हैल्प ग्रुप कन्नै एह् ड्रोन दी डुआरी दी शुरुआत अस करा करने आं। मेरे प्यारे परिवारजनो, अज्ज मुल्ख आधुनिकता बक्खी बधा करदा ऐ। हाईवे होऐ, रेलवे होऐ, एयरवे होऐ, आईवे होऐ, इंफर्मेशन वे, वाटरवे होऐ, कोई खेतर नेहा नेईं ऐ जिस खेतर गी अग्गें बधाने दी बक्खी अज्ज मुल्ख कम्म नेईं करा करदा होऐ। पिछले 9 ब'रें च तटीय इलाके होन, असें आदिवासी इलाकें च, साढ़े प्हाड़ी इलाकें च विकास गी बड़ा बाद्धा दित्ता ऐ। असें पर्वतमाला, भारतमाला जनेही योजनाएं राहें समाज दे उस वर्ग गी असें ताकत दित्ती ऐ। असें गैस दी पाइपलाइन राहें पूर्वी भारत गी जोड़ने दा कम्म कीता ऐ। असें अस्पतालें दी तादाद बधाई ऐ। असें डाक्टरें दी सीटां बधाइयां न, तां जे साढ़े बच्चे डाक्टर बनने दा अपना सुखना पूरा करी सकन। असें मातृभाशा च पढ़ाने पर जोर दित्ता ऐ और मातृभाशा च ओह् पढ़ाई करी सकै, उस दिशा च में भारत दी सुप्रीम कोर्ट दा धन्नवाद बी करना। भारत दी सुप्रीम कोर्ट ने आखेआ ऐ, हून जो-जो जजमेंट देङन, ओह्दा जो ऑपरेटिव पार्ट होग, जो-जो अदालत च आया ऐ, ओह्दी भाशा च उसी दित्ता जाग। मातृभाशा दा म्हातम अज्ज बधा करदा ऐ। मेरे प्यारे परिवारजनो, अज्ज तक साढ़े देश दे जेह्ड़े बार्डर आह्ले ग्रां न, असें वाइब्रेंट बॉर्डर विलेज दा इक प्रोग्राम शुरू कीता ऐ। और वाइब्रेंट बॉर्डर विलेज आस्तै हून तक आखेआ जंदा हा जे एह् अखीरी ग्रां न। असें उस पूरी सोच गी बदलेआ ऐ। ओह् देश दा अखीरी ग्रां नेईं ऐ। बार्डर पर जेह्ड़ा नजर आवा करदा ऐ, ओह् मेरे देश दा पैह्ला ग्रां ऐ। जेकर सूरज चढ़दा ऐ पूरब दा, तां उस बक्खी आह्ले ग्रां च पैह्ली किरण पौंदी ऐ। जेकर सूरज घरोंदा ऐ, तां उस बक्खी आह्ले ग्रां गी बी अखीरी किरण दा फायदा मिलदा ऐ। एह् मेरा पैह्ला ग्रां ऐ और मिगी खुशी ऐ कि अज्ज मेरे इस कार्यक्रम च खास मेहमान न। एह् जेह्ड़े पैह्ले ग्रां न, बार्डर आह्ले ग्रां न, ओह्दे 600 प्रधान अज्ज इस लाल किले दी प्राचीर दे खास कार्यक्रम दा हिस्सा बनने आस्तै आए न। पैह्ली बारी ओह् इन्नी दूर तक आए न, नमें संकल्प दे समर्थ कन्नै जुड़ने आस्तै आए न। मेरे प्यारे परिवारजनो, असें संतुलित विकास आस्तै एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट, एस्पिरेशनल ब्लाक दी कल्पना कीती ते अज्ज ओह्दे स्हेई परिणाम थ्होआ करदे न। अज्ज राज्य दे नार्मल पैरामीटर न। जेह्ड़े एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट कदें बड़े पिच्छै हे, अज्ज ओह् राज्य च बी अच्छा करन लगी पेदे न। और मिगी भरोसा ऐ जे औने आह्ले दिनें च एह् सारे आकांक्षी जिले, साढ़े आकांक्षी ब्लाक जरूर अग्गें बधङन। जि'यां में आखेआ हा, भारत दे चरित्र दी चर्चा करा करदा हा, तां में पैह्लें आखेआ हा, भारत दी एकता। दूआ आखेआ हा, भारत श्रेष्ठ आह्ली बक्खी बल देऐ। त्रीया आखेआ, में विमेन डेवलपमेंट दी गल्ल कीती। जि'यां रीजनल एस्पिरेशन दी में चौथी गल्ल कीती ही, पंजमीं खास गल्ल, राष्ट्रीय चरित्र विश्व मंगल आस्तै सोचने आह्ला होना चाहिदा। असेंगी देश गी इन्ना मजबूत बनाना ऐ जेह्ड़ा विश्व मंगल आस्तै बी अपनी भूमिका नभाई सकै। और अज्ज कोरोना दे बाद अ'ऊं दिक्खा करना, जिस किस्म कन्नै संकट दी घड़ी च देश ने दुनिया दी मदद कीती, ओह्दा परिणाम ऐ कि अज्ज दुनिया च साढ़ा देश इक विश्व मित्र दे रूप च ऐ, विश्व दे अटूट साथी दे रूप च ऐ। अज्ज मेरे देश दी पंछान बनी ऐ। जिसलै विश्व मंगल दी गल्ल करने आं, तां उसलै भारत दा मूलभूत विचार ऐ। उस विचार गी अग्गें बधाई लैओ ते मिगी खुशी ऐ कि अमरीकी संसद दे बी केईं चुने गेदे गणमान्य प्रतिनिधि अज्ज साढ़े 15 अगस्त दे मौके पर साढ़े च मौजूद न। भारत दी सोच कनेही ऐ, अस विश्व मंगल गी कि'यां अग्गें बधाने आं, दिक्खने आं। अस जो सोचने आं, कि'यां करने आं। असें दुनिया दे सामनै एह् दर्शन रक्खेआ ऐ और दुनिया उस दर्शन गी लेइयै लगातार जुड़ा करदी ऐ। असें आखेआ, "One Sun, One World, One Grid"। Renewable energy दे क्षेत्र च इक बड़ा बड्डा साढ़ा स्टेटमेंट ऐ। दुनिया उसी स्वीकार करदी ऐ। कोरोना दे बाद असें दुनिया गी आखेआ ऐ, साढ़ी अप्रोच होनी चाहिदी ऐ वन अर्थ, वन हैल्थ। समस्याएं दे समाधान उसलै होने जिसलै मनुक्ख गी, पशुएं गी, बूह्टें गी बमारी दे टैम च इक रूप कन्नै दिक्खेआ जाग, उसलै जाइयै एह् करगे। असें G20 summit बेल्लै दुनिया दे सामनै आखेआ ऐ, "One World, One Family, One Future"। इस सोच गी लेइयै चला करने आं। असें क्लाइमेट गी लेइयै, दुनिया इस संकट कन्नै परेशान ऐ, असें रस्ता दस्सेआ ऐ, लाइफ मिशन लांच कीता ऐ, लाइफ स्टाइल फॉर एनवायरनमेंट। असें दुनिया कन्नै रलियै इंटरनेशनल सोलर अलायंस बनाया ऐ और अज्ज दुनिया दे केईं देश इंटरनेशनल सोलर अलायंस दा हिस्सा बना करदे न। असें बायोडायवर्सिटी दे म्हत्तव गी दिखदे होई बिग कैट अलायंस दी व्यवस्था गी अग्गें बधाया। असें प्राकृतिक आपदा दे कारण, ग्लोबल वार्मिंग दे कारण इंफ्रास्ट्रक्चर दा जेह्ड़ा नुकसान होंदा ऐ, ओह्दे आस्तै दूरगामी व्यवस्थाएं दी जरूरत ऐ और इस आस्तै Coalition for Disaster Resilient Infrastructure, CDRI, इक समाधान दे रूप च दुनिया गी दित्ता ऐ। विश्व अज्ज समुंदरें गी युद्ध दा मैदान बना करदा ऐ, पर असें दुनिया गी सागर दा प्लेटफार्म दित्ता ऐ कि ओह् वैश्विक समुंदरी शांति दी गारंटी बनी सकदा ऐ। असें पारंपरिक चिकित्सा पद्धतियें गी बल दिंदे होई WHO दा इक ग्लोबल लेवल दा सेंटर हिंदुस्तान च बनाने दी दिशा च कम्म कीता ऐ। असें योग ते आयुष कन्नै विश्व कल्याण ते विश्व समस्याएं दी दिशा च कम्म कीता ऐ। अज्ज भारत विश्व मंगल दी मजबूत नींह् रक्खा करदा ऐ। इस मजबूत नींह् गी अग्गें बधाना साढ़े सारें दा कम्म ऐ, साढ़े सारें दी जिम्मेदारी ऐ। मेरे प्यारे परिवारजनो, सुखने मते न, संकल्प कन्नै ऐ, नीतियां साफ न, नीयत दे सामनै कोई सोआलिया निशान नेईं ऐ, लेकिन किश सच्चाइयें गी असेंगी स्वीकार करना पौना ऐ और उं'दे समाधान आस्तै, मेरे प्यारे परिवारजनो, अ'ऊं अज्ज लाल किले थमां थुआड़ी मदद मंगने गी आया। अ'ऊं लाल किले थमां थुआड़ा आशीर्वाद मंगने गी आया, की जे पिछले सालें में देश गी जो समझेआ ऐ, देश दी जरूरतें गी परखेआ ऐ और तजर्बे दे आधार पर अ'ऊं आखा करना कि अज्ज गंभीरतापूर्वक उ'नें चीजें गी असें लैना पौना ऐ। आजादी दे अमृत काल च 2047 च जिसलै देश आजादी दे 100 साल मनाग, उस बेल्लै दुनिया च भारत दा तिरंगा झंडा विकसित भारत दा तिरंगा झंडा होना चाहिदा ऐ। रत्ती भर बी असेंगी रुकना नेईं ऐ, पिच्छें नेईं हटना ऐ और इस आस्तै शुचिता, पारदर्शिता और निरपक्षता, एह् पैह्ली मजबूती दी जरूरत ऐ। असेंगी उस मजबूती गी जिन्ना ज्यादा हैल पानी देई सकने आं, संस्थाएं दे माध्यम कन्नै देई सकने आं, नागरिक दे नातै देई सकने आं, परिवार दे नातै देई सकने आं, एह् साढ़ा सामूहिक दायित्व होना चाहिदा ऐ। और इस आस्तै पिछले 75 साल दा इतिहास दिक्खो, भारत दे समर्थ च कोई कमी नेईं ही। ते जेह्ड़ा देश गी सुन्ने दी चिड़िया कदें आखेआ जंदा हा, ओह् देश की नेईं फ्ही दोबारा उस समर्थ गी लेइयै खड़ोई सकदा ऐ? मेरा अटूट विश्वास ऐ, साथियो, मेरे प्रिय परिवारजनो, मेरा अखंड, अटूट, पक्का विश्वास ऐ कि 2047 च जिसलै देश आजादी दे 100 साल मनाग, मेरा देश विकसित भारत बनियै रौह्ग। और एह् में मेरे देश दे समर्थ दे आधार पर आखा करना, मेरे उपलब्ध संसाधनें दे आधार पर आखा करना, और सारें शा मता 30 कोला घट्ट उम्र आह्ले मेरे युवा शक्ति दे भरोसे आखा करना, मेरी माता भैनें दे समर्थ दे भरोसे आखा करना। लेकिन ओह्दे सामनै जेकर कोई रुकावट ऐ, किश विकृतियां पिछले 75 साल च इ'यां घर बनाई बैठी दियां न, साढ़ी समाज व्यवस्था दा हिस्सा बनी गेदियां न, की जे कदें-कदालें तां अस अक्ख बी बंद करी दिन्ने आं। हून अक्खीं बंद करने दा समां नेईं ऐ। जेकर सुखने गी सच्च करना ऐ, संकल्प गी पार करना ऐ, तां असेंगी एह् अक्ख मचोली बंद करियै, अक्खीं च अक्ख मलाइयै त्र'ऊं बुराइयें कन्नै लड़ना समें दी मंग ऐ। साढ़े देश दी सारी समस्याएं दी जड़ भ्रष्टाचार ने सिनकू आह्ला लेखा देशै दी सारी व्यवस्थाएं गी, देशै दे सारे समर्थ गी पूरी चाल्ली नोची लैता ऐ। भ्रष्टाचार शा मुक्ति, भ्रष्टाचार दे खलाफ लड़ाई हर इकाई च, हर क्षेत्र च। और में, देशवासियो, मेरे प्रिय परिवारजनो, एह् मोदी दे जीवन दा कमिटमेंट ऐ, एह् मेरे व्यक्तित्व दा कमिटमेंट ऐ कि अ'ऊं भ्रष्टाचार दे खलाफ लड़ाई लड़दा रौह्गा। दूआ, साढ़े देश गी नोचेआ ऐ परिवारवाद ने। इक परिवारवाद ने देश गी जिस चाल्ली घोटियै रक्खे दा ऐ, उसने देश दे लोकें दा हक्क खोता ऐ। होर त्री बुराई तुष्टीकरण दी ऐ। एह् तुष्टीकरण बी देश दे मूल चिंतन गी, देश दे सर्वसमावेशक साढ़े राष्ट्रीय चरित्र गी दाग लाई दित्ते न, तैह्स-नैह्स करी दित्ता ऐ। और इस आस्तै, मेरे प्यारे देशवासियो, इस आस्तै, मेरे प्यारे परिवारजनो, असेंगी इ'नें त्रौनें बुराइयें दे खलाफ पूरी समर्थ कन्नै लड़ना ऐ। भ्रष्टाचार, परिवारवाद, तुष्टीकरण, एह् चुनौतियां, एह् ऐसियां पनपियां न जेह्ड़ियां साढ़े देश दे लोकें दी आकांक्षाएं दा दमन करदियां न। साढ़े देश दे किश लोकें कोल जेह्ड़ी निक्की-मुट्टी समर्थ ऐ, ओह्दा शोशन करदी ऐ। एह् ऐसियां चीजां न जेह्ड़ियां साढ़े लोकें दी आकांक्षाएं गी सोआलिया नशान खड़ेरी दिंदियां न। साढ़े गरीब होन, साढ़े दलित होन, साढ़े पिछड़े होन, साढ़े पसमांदा होन, साढ़े आदिवासी भैनां-भ्राऽ होन, साढ़ी मातां-भैनां होन, असें सारें उं'दे हक्क आस्तै इ'नें त्रौनें बुराइयें शा मुक्ति पानी ऐ। असें भ्रष्टाचार दे खलाफ नफरत दा म्हौल बनाना ऐ। जि'यां गंदगी नफरत पैदा करदी ऐ मनै च, गंदगी पसंद नेईं ऐ। सार्वजनिक जीवन च इस थमां बड्डी कोई गंदगी नेईं होई सकदी ऐ। और इस करियै साढ़े स्वच्छता अभियान गी इक नमां मोड़ एह् बी देना ऐ कि असेंगी भ्रष्टाचार थमां छुटकारा पाना ऐ। सरकार टैक्नोलाजी कन्नै भ्रष्टाचार दी मुक्ति आस्तै बड़े प्रयास करा करदी ऐ। तुसें गी एह् सुनियै र्हानगी होनी ऐ, इस देश च पिछले 9 साल च इक कम्म में ऐसा कीता ऐ, आंकड़े सुनगे तां तुसें आखना, "मोदी इ'यां करदा ऐ?" जि'यां 10 करोड़ लोक करीब-करीब जेह्ड़े गलत फायदा लैंदे हे, ओह् में रोकी दित्ता। तां थुआढ़े चा गै कुसै आखना ऐ, "तुसें लोकें कन्नै बेन्यायी कीती।" जी नेईं, एह् 10 करोड़ लोक कु'न हे? एह् 10 करोड़ लोक ओह् हे जिं'दा जन्म गै नेईं हा होए दा, और उं'दे नांऽ पर उं'दे विडो होई जंदे हे, ओह् बुड्ढे होई जंदे हे, ओह् दिव्यांग होई जंदे हे, फायदे लैते जंदे हे। 10 करोड़ ऐसे बेनामी चीजां हियां चलदियां आवा करदियां। उसी रोकने दा पवित्र कम्म, भ्रष्टाचारियें दी संपत्ति जेह्ड़ी असें जब्त कीती ऐ ना, ओह् पैह्ले दी तुलना च 20 गुणा ज्यादा कीती ऐ। मेरे प्यारे परिवारजनो, एह् तुं'दी कमाई दा पैसा लोक लेइयै नस्से हे। 20 गुणा ज्यादा संपत्ति जब्त करने दा, इस आस्तै लोकें दा मेरे प्रति नाराजगी दा होना स्वाभाविक ऐ। पर मिगी भ्रष्टाचार दे खलाफ लड़ाई गी अग्गै बधाना ऐ। साढ़ी सरकारी व्यवस्था ने पैह्ले कैमरे दे सामनै किश होई जंदा हा, लेकिन बाद च चीजां अटकी जंदियां हियां। असें पैह्ले दी तुलना च केईं गुणा ज्यादा अदालत च चार्जशीट कीतियां न और हून जमानत बी निं थ्होंदी ऐ। ऐसी पक्की व्यवस्था गी लेइयै अस अग्गै बधा करने आं, की जे अस ईमानदारी कन्नै भ्रष्टाचार दे खलाफ लड़ा करने आं। अज्ज परिवारवाद ते तुष्टीकरण, जिसने देश दा बड़ा बड्डा दुर्भाग्य कीता ऐ, लोकतंत्र च एह् कि'यां होई सकदा ऐ कि पॉलिटिकल पार्टी, और अ'ऊं खास जोर देआ करना पॉलिटिकल पार्टी, अज्ज मेरे देश दे लोकतंत्र च इक ऐसी विकृति आई ऐ जेह्ड़ी कदें बी भारत दे लोकतंत्र गी मजबूती नेईं देई सकदी ऐ। और ओह् केह् ऐ बमारी? परिवारवादी पार्टियां। ते उं'दा मैंतर केह् ऐ? Party of the family, by the family and for the family। इं'दा तां जीवन मैंतर इ'यै ऐ कि उं'दी पॉलिटिकल पार्टी, उं'दा राजनीतिक दल परिवार दा, परिवार दे द्वारा ते परिवार दे आस्तै। परिवारवाद और भाई भतीजावाद, एह् प्रतिभाएं दे दुश्मन होंदे न, योग्यता गी नकारदे न, समर्थ गी स्वीकार नेईं करदे न। और इस आस्तै परिवारवाद दी इस देश दे लोकतंत्र दी मजबूती आस्तै ओह्दी मुक्ति जरूरी ऐ। सर्वजन हिताय, सर्वजन सुखाय, हर कुसै गी हक्क मिलै। और समाजिक न्याय आस्तै बी एह् बड़ा जरूरी ऐ। उस्सै चाल्ली तुष्टीकरण। तुष्टीकरण ने समाजिक न्याय दा सारें शा बड्डा नुकसान कीता ऐ। जेकर समाजिक न्याय गी तबाह कुसै कीता ऐ, तां ओह् तुष्टीकरण दी सोच, तुष्टीकरण दी राजनीति, तुष्टीकरण दा सरकारी योजनाएं दा तरीका, इसने समाजिक न्याय गी मौत दे घाट तुआरी दित्ता ऐ। और इस आस्तै असेंगी तुष्टीकरण, भ्रष्टाचार, एह् विकास दे सारें शा बड्डे दुश्मन न। जेकर देश विकास चांह्दा ऐ, देश 2047 विकसित भारत दा सुखना साकार करना चांह्दा ऐ, तां साढ़े आस्तै जरूरी ऐ कि अस कुसै बी हालत च देश च भ्रष्टाचार गी सैह्न नेईं करगे। इस सोच गी लेइयै चलना चाहिदा ऐ। मेरे प्यारे परिवारजनो, साढ़े सारें दा इक बड़ा बड्डा म्हत्तवपूर्ण दायित्व ऐ। तुसें जिस चाल्ली जिंदगी जी ऐ, साढ़ी औने आह्ली पीढ़ियें गी ऐसी जिंदगी जीने आस्तै मजबूर करना, एह् साढ़ा गुनाह ऐ। एह् साढ़ा दायित्व ऐ कि साढ़ी औने आह्ली पीढ़ी गी अस ऐसा समृद्ध देश देचै, ऐसा संतुलित देश देचै, ऐसी समाजिक न्याय दी धरोहर आह्ला देश देचै, तां जे निक्की-निक्की चीजें गी पाने आस्तै उ'नेंगी कदें बी संघर्ष नेईं करना पवै। साढ़े सारें दा कर्तव्य, हर नागरिक दा कर्तव्य ऐ, और एह् अमृत काल, कर्तव्य काल ऐ। अस कर्तव्य शा पिच्छें नेईं होई सकदे। असेंगी ओह् भारत बनाना ऐ जेह्ड़ा पूज्य बापू हुंदा सुखना हा। असेंगी ओह् भारत बनाना ऐ जेह्ड़ा साढ़े स्वतंत्रता सेनानियें दा सुखना हा। असेंगी ओह् भारत बनाना ऐ जेह्ड़ा साढ़े वीर शहीदें दा, साढ़ी वीरांगनाएं दा हा, जिनें मातृभूमि आस्तै अपना जीवन देई दित्ता हा। मेरे प्यारे परिवारजनो, में जिसलै 2014 च थुआड़े कोल आया हा, उसलै 2014 च अ'ऊं बदलाऽ दा वादा करियै आया। 2014 च में तुसेंगी वादा कीता हा, में परिवर्तन आनगा। मेरे 140 करोड़ परिवारजनो, तुसें मेरे पर भरोसा कीता ते में उस विश्वास गी पूरा करने दी कोशिश कीती। रिफार्म, परफार्म, ट्रांसफार्म, ओह् 5 साल जेह्ड़ा वादा हा, ओह् विश्वास च बदली गेआ, की जे में बदलाऽ दा वादा कीते दा हा। रिफार्म, परफार्म ते ट्रांसफार्म दे द्वारा में इस वादे गी विश्वास च बदली दित्ता। कठोर मेहनत कीती, देश आस्तै कीता, शान कन्नै कीता। सिर्फ ते सिर्फ नेशन फर्स्ट, राष्ट्र सर्वोपरि, इस भाव कन्नै कीते दा ऐ। 2019 च परफार्मेंस दे आधार पर तुसें सारें मिगी फ्ही आशीर्वाद दित्ता। बदलाव दा वादा मिगी इत्थें लेई आया। परफार्मेंस मिगी परतियै लेई आई ते औने आह्ले 5 साल अभूतपूर्व विकास दे न। 2047 दे सुखने गी साकार करने दा सारें शा बड्डा स्वर्णिम पल औने आह्ले 5 साल न। अगली बारी 15 अगस्त गी इस्सै लाल किले थमां में तुसेंगी देश दी उपलब्धियां, थुआड़े समर्थ, थुआड़े संकल्प, ओह्दे कन्नै होई दी प्रगति, उसदी जेह्ड़ी सफलता ऐ, उसदे गौरवगान, इसदे शा बी ज्यादा आत्मविश्वास कन्नै थुआड़े सामनै प्रस्तुत करङ। मेरे प्यारे प्रियजनो, मेरे प्यारे परिवारजनो, में थुआड़े चा औन्ना, में थुआड़े बिच्चा निकलेआ, में थुआड़े आस्तै जीना। जेकर मिगी सुखना बी औंदा ऐ, थुआड़े आस्तै औंदा ऐ। जेकर में परसा बी बगाना, तां थुआड़े आस्तै बगाना। की जे इसलेई नेईं कि तुसें मिगी जिम्मेवारी दित्ती ऐ, बल्के में इसलेई कराना की जे तुस मेरे परिवारजन ओ। थुआड़े परिवार दे सदस्य दे नाते में थुआड़े कुसै बी दुख गी दिक्खी नेईं सकदा। में थुआड़े सुखने गी चूर-चूर होंदा नेईं दिक्खी सकदा। में थुआड़े संकल्प गी सिद्धि तकर लेई जाने आस्तै थुआड़ा इक साथी बनियै, थुआड़ा इक सेवक बनियै, थुआड़े कन्नै जुड़े रौह्ने दा, थुआड़े कन्नै जीने दा, थुआड़े कन्नै जूझने दा संकल्प लेइयै चले दा इंसान आं। मिगी यकीन ऐ, साढ़े पुरखें आजादी आस्तै जेह्ड़ी लड़ाई लड़ी ही, जेह्ड़े सुखने दिक्खे हे, ओह् सुखने साढ़े कन्नै न। अजादी दी लड़ाई च जि'नें बलिदान दित्ता, उं'दे शीरवाद साढ़े कन्नै न। 140 करोड़ देशवासियो, इक ऐसा मौका आए दा ऐ ते एह् मौका साढ़े आस्तै बड़ा बड्डा संबल लेइयै आए दा ऐ। ते इसलेई मेरे प्यारे प्रियजनो, अज्ज अ'ऊं अमृत काल च जिसलै थुआड़े कन्नै गल्ल करा'रना, एह् अमृत काल दा पैह्ला ब'रा ऐ। एह् अमृत काल दे पैह्ले ब'रे उप्पर थुआड़े कन्नै गल्लबात करा'रना। अ'ऊं तुसेंगी पूरे यकीन कन्नै गलाना चाह्न्नां, चलता चलाता काल चक्र, अमृत काल का भाल चक्र, सबके सपने, अपने सपने, पनपे सपने सारे, धीर चले, वीर चले, चले युवा हमारे, नीति सही, रीति नई, गति सही, राह नई, चुनो चुनौती सीना तान, जग में बढ़ाओ देश का नाम। मेरे प्यारे परिवारजनो, हिंदुस्तान दे कोने-कोने च बैठे दे मेरे परिवारजनो, दुनिया दे कोने-कोने च जाई बसे दे मेरे परिवारजनो, तुसें सारें गी आजादी दे ध्यार दी इक बारी परतियै अ'ऊं मतियां-मतियां मबारखां दिन्ना। एह् अमृत काल सारें आस्तै कर्तव्य काल ऐ। एह् अमृत काल असें सारें गी मां भारती आस्तै किश करी गुजरने दा काल ऐ। जदूं आजादी दी लड़ाई चला दी ही, 1947 दे पैह्लै जिस पीढ़ी ने जन्म लैता हा, उ'नेंगी देश आस्तै बलिदान दा मौका मिलेआ। ओह् देश आस्तै शहीद होने दा मौका नेईं छोड़दे, पर साढ़े नसीब देश आस्तै मरने दा मौका नेईं ऐ, पर साढ़े आस्तै देश लेई जीने दा इस शा बड्डा मौका नेईं ऐ। असें हर बेल्लै देश आस्तै जीना ऐ। इस संकल्प दे कन्नै इस अमृत काल च 140 करोड़ देशवासियें दे सुखने संकल्प बी बनाने न। 140 करोड़ देशवासियें दे संकल्प गी सिद्धि च बी परिवर्तित करना ऐ। ते 2047 दा जिसलै तिरंगा झंडा चढ़ग, तां विश्व इक विकसित भारत दा गुणगान करदा होग। इस्सै विश्वास कन्नै, इस्सै संकल्प कन्नै अ'ऊं तुसें सारें गी मतियां-मतियां शुभकामनां दिन्ना, बड़ी-बड़ी बधाई दिन्ना। जै हिंद, जै हिंद, जै हिंद। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। मता-मता धन्नवाद।